छुडोला के ॻोठ अहमद खान गिशकोरी जे महबूब दोस्त सरदार अली गिशकोरी जी चूंड आहे संदसि वॾे भाउ दिलशाद अली गिशकोरी जो ख़ूबसूरत गज़ल। असांजी पाक मोहब्बत जो बहारुनि खां पतो पुछजा, चमन गुलशन गुलाबनि ऐं निसारनि खां पतो पुछजा। असांजी आशिकी जूं ही हवाऊं शाहिदियूं ॾींदियूं, सनम ही राति चांडो की सितारनि खां पतो पुछजा। कंवल जी ख़ूबसूरत ॻल चुमे थी राति चांडो की, कंवल जी ख़ूबसूरत ॻल चुमे थी राति चांडो की। हथनि जे आङरियुनि ऐं सनरियुनि वारनि खां पतो पुछजा। जॾहिं बि थी वञण तुंहिंजो मिठा दिलशाद कींझर ते, जॾहिं बि थी वञण तुंहिंजो मिठा दिलशाद कींझर ते। तमाची ॼाम नूरी ऐं किनारनि खां पतो पुछजा। असांजी पाक मोहब्बत जो बहारुनि खां पतो पुछजा। चमन गुलशन गुलाबनि ऐं निज़ारनि खां पतो पुछजा। चमन गुलशन गुलाबनि ऐं निज़ारनि खां पतो पुछजा।